बेटा वो एक तो हाफ पैंट पहनले रहेला। ई का जी ए भौजी एगो बात कही गुड़वा कहे तो बहुत नहीं है बड़ का भइल बा त बहुते न बानी सुनी बोली क्या बात बा। ए भौजी हो मेरा रुआ न और मेरा रुआ न सपना में कहती न कि ना लिया जी बता हम भाग जाए ई का बियाह हो गइल अभी खुनी लइका नियन रोतनी तो भाग जाए न काहे भाग जाई सपना झूठ हो खेला सच हो खेला ठीक बा सपना के बात ना विश्वास ये भौजी अब पॉइंट हमारा हो जाता गाना कर दो गवाना उहे शर्त पाओखी जब उ बकरी दिहसन भाई मर्दे कहीं का वो कहता ना बकरी ले बिया कइले हम हो बकरी ले बिया हमें की कइले लेकिन बकरी से करले बड़ा संदेह के नु तो बकरी हमरा के चाहिए तबे आई दर मेहरा देखो बकरी लिए आइबू तो बकरी ठीक बा बकरी हम मांग देम बाकी कवना करा दो तो बकरिया पहले आ जाई दी देखो जा हमके हम ना कर बुझे तो हम राती में भागे वाला बनी है जो देखी हम भागो आज राती में ये तो हाफ पैंट पहले बनी और ऊपर ओकरा के चढ़ाइले जतनी का चाहत हनी बकरी का झंझट बा हम जाता नहीं अबे लिए बकरी कैसन बकरी कहां से लिए आई हम मांग दे लिए की करे ले अपन समधिन ले आप समझिन ले साना मत सांस ले वो कहाँ आ जाता सांस काम ना कि हमारे भैया भौजी बकरी मांगता हूँ तब काम ना करी हां तो जाता नहीं बकरी के साथ में ठीक बजाई जाता जतनी करेबू ना बड़ा सुगर बकरिया हो कह दियन सकार दियन तो तारे के दिया जाई ठीक बा नु अरे गाना हो जइता है बकरी बिना बकरी किंकर गाना करवाओ तनी मुंह ना देखला ये जान कहाँ भयो चल जाना ना जी से बताओ हेज गाया के सुतल ना ए भैया भैया हो अरे ए जागन हो हमर कितना तो सुंदर भैया हुआ हो ओहो कहाँ हम कह ए भैया सुने ला काहे ना हो खाली हंसत रहला में हर मौग लेखा भौजियो ले कहना ना तो वो ही बड़ा हम सोचत नहीं करे बड़ा तू पैर दबाव चले छोटका का बात बारे भैया को काम हमर करान दो अब कौन काम कर जवन मांगत तो मिलते बता अब तो कौन विपद पड़ गई माने खाली बियाह करा देला में हर रुआ के ना लिया ए भैया आज मेहर रुआ जनते वाले जब नियम बात जन बना लोग पालन करे के पे न कहनी की बियाहे विदाई त ना भैया गावना हो जइता है तो गावना 5 साल में होला अबे चौथा साल चलता ए भैया देखो मैं हर रुआ सपना में आया कहती ना काम के लिया चली कौनो संगे भाग जाई ना तो मुझे हम कहता नहीं भैया देखो तार गोड़ दबावत नहीं भौजियो के समझ हत नहीं बाकी हानि परेशानी बीती न तो 3 साल पर कमरा कह जाला ना तो 5 साल पर न तो 7 साल पर तो 7 साल पर कली है 5 साल पर ना करबे तो 7 साल में तो खाली हड्डियो बची हमारो दोबारा तो नहीं हो भैया भौजियो के खूब दबैनी अब पहले तो बड़का विपत्ति बा भौजी के दबैले ठीक बा आ जवन सकरले बना जा बकरिया देबे के उ देहना जना आज तक आ जेबो थरु बियाह करे ऐसे ही तो जाई में हर रुआ ले रतियो हम भेंट कर ले में बकरियो के कनिया पर धके लिया देम ना पहले बकरी फिर बियाह होई वही खातिर ना 5 साल खातिर दिन में धरे कि तोरा बकरी नहीं के दिया तो भैया बियाह कैसे हो जाई हो तोर पता कुछ बाकी नहीं तो मन ना करइबो है ना करइबो कराइम बाकी तोहार भौजी ले जा सोरस लगई ह कदन उहे कह दी है ना देख लिया ना करइबो ना तो हम आज राती में भाग जाइम अरे भाग जिन बेइज्जती हो जाई पागल होबे हां तबे तो करिया सो तो भौजी ले जाके कहो ना कि भौजी भैया ऐसे ऐसे कहना कहतना बकरी कह रहे जाके पूछ तो भौजी ले हम जानता नहीं का हम तो गरीब बुर्बक रहे हाँ, तो पैंट बुर्बक सरकत रहे तो 5 सरकत रहे तो 5 हमारे जो हो गेलो ना तो बकरी पहले लिए ह फिर मेहरारू अब टाइट होला हाँ तो टाइट होला तो जा भौजी ले मिल लो एकरा बाद फोन हमार लोकर बाबू ले कह दो अरे कह देम रे बाकी बकरिया पहले चाहे सुन ले बकरियो ले लाल जी बकरी मिल जी हां बकरी मिल जी तो बियाह हो जाई गावना हो जाई बियाह तो होइए गई कहले मेहर गनो हां कि बड़ा हमर बाबू बकरी चरावन तो हम कहनी कि भैया हमके देखो आजे ले आई कल बच्चा वाली चाहिए हां
अरे बुरबक हाँ समझदार तो बैठले वाले तो जो भौजी अपन कहो जी बैठल भी गलिया में जो जाई ना हाँ जो आ जैसन कही वैसन करी है ना मानी तो जब ना मानी तो आओ ना मान तो हम भाग जाए राती में। अरे समझदार वाले रे हम भाग जाए बकरी लेके ये बकरी ले कही है हम बकरी लेके आई हाँ जो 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 एगो लिए बाकी दूगो होई। हाँ लेके आओ जल्दी आ भौजी पूछ ले अपन कौन घरवा हो ई तो मड़ाई हो गइल बा या लाइटरिंग हो गइल बा हम तो आज बानी 4 साल बच्चे ना तो नहीं थी बानो भैया बानो हमर बड़का के बोला तनी हो भैया। अरे के हो बोला तनी हो भैया ए भैया ए जगह हमर बियाह भल डीजे जगह ले आई रही अपन बियाह में हो। अरे मर देता नहीं ना पागल होगा ना हुआ हम पागल मानी हमर में बाहर बाहर निकल पहले ने अब कहां करा चिन्ह तो ना हुआ का अब बांसडी क्या ही हो 4 साल हो कि मैं बियाह कोइने में हरारुआ जति सपना में तंग तार शरम उरम लागता का हो का करे आइल बालो मैं हरारू ले जाए बोला बा फालतू आय हम फालतू बोलता ही भैया कहता ही तो वो कहता ना क्यों बे ना भाई भौजियो कहता नहीं रे पाहुनो मिलल तो उ चन्हा के रे मर देता नहीं 5 साल के शादी बाद होई तो तू अबे का करे आगुल बालो 5 साल और ही रखबो अब जना तो गवना ना करी तो दिन धराइल बना साल भर और रुक आ तू जा घर चुपचाप ना करबो जाई अब जा पाहुन ना रहत तो हम तोहरा के का करती है पता नहीं कि हमके हां तो भैया ना करबो तो हमके हमरा ना जानल के बाबू आप आप होले कद जइबा कि करबा कब का जा बकरिया दे दी का करबो तारे बकरिया से काम चली का ना चारा वाला चली बकरिया भौजी मंगले आई। अरे महाराज जाई जाई अरे ले जाई तो बकरिया पे खुश बनी तो ले जाई हमर मला पे सास- के बाकी साल भर के बाद और गवनी कहली तो हमर सास कहली के बकरी देम जाई माथा में चटी आदमी बिटरा जे तो हमार कुछ बा गौवा में ये एक से एक अरे हम का कहीं बाबूजी के खाए भर देते नहीं है बेरा एगो त राउर भाई बड़ा उपदर क के रखले बड़ा को तो ने भौजी गवानावा क तो सदी ऐसे पनावा में आवती है हमरा मौगी तू तो पगला गेल बेतना न कि हमार दिमाग खराब एकदम साफा वा के माथा चटले रह कबेले बैठल बा ध ध गोड़बा लागत दबावे आ रोवे ए बार अपन गलिया में गोड़वा दबाल अजीब हाल बा ओका टेम कर कहता ना कहबो जता ना कहबो जता हम भाग जाई तो हमका नहीं जो हमारे लिए मत बात करो पहले बात कर ले ले कलो लेकिन अभी ले आइल नहीं खन ठीक बा ई बेरा हो गइल आ कहां लई कुली तना चीटी चीर और दहिया बा अरे कुल सुतर नहीं है यहीं चढ़ल बाई सो आवाज सुनाता है चलो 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 अरे बाप रे बाप बकरी कहां से किन के लिए आवतनी काजी ना हम के चल बुझा- तू मैंने गवाना करे खातिर कोनो हद तक गिर सकेल हम दूसरा का सब- बकरी चोरा के लिए जरूरी बा दूसरा के ना हां रड़ दीदिया देली का ना हमार बड़का सार देना अरे भैया हूँ बकरिया ना भाई हाफे पैंट पे तू चल गेले ले हो तो का करो हम ई जो ते एकदम नहीं के काजी मिला दहला हमनी के माटी में ये भैया एगो बात कही बकरिया ना रस्तिया में खूब बोलते रहे ये बचनी ये का रे बचनी ना हियो ओरिजिनल हियो बचनी देवे वाली है आपो बचनी देखे वाली ले देखे लागत नहीं ए भैया हमर तो मेररुआ बचनी दे दी ना आई तो पागल थागल हुए ना रे तू चल गेले हे तेरे पागले के भेष में ना। कुछ कोना हसा ना बचनी ना दी रड़ बकरिया ए भौजी देखो ना बकरिया खूब बोलते रहे रस्तिया में हो घाम लग गइल बका का कोना रे ऊ पैसा बकरी चोरा के लिए कह के ले गइले है दे देना कहता ना कि ले जाइए 500 लवरी रुपए के पड़ी हां सर रुका तोहारू हे रहनिए बा साल भर ना रुका तरल 5 साल के भर तैयार बाला बकरी लिया दे तब चल जाइयो हम चल जी मत टेंशन मत ले ठीक बा जाइए ए जी हां सुनी ओई बकरी के ले जा के ले जाई होने बकरी बानी खूंटा पे बांध दो चरा- टेंशन मत लो चरा चरावा ले- 1 साल तक अब हम जाई मोहन जाना घरे बात क के आ जाई कर दे बना सुनी हां कौन बाइक क के अपन चरावे ले जाता नहीं हां ले जा ले जाई चलो हमर
एकदम दिमाग काम नहीं के करत अपन भाई के कोनो दिमाग लगा के गावना कराई जल्दी से ना तो ई बहक जइयन देखो तनी हम चल चली हे भगवान फैशन देवर